मोला पता हे संगवारी हो, आप मन हमन के वीडियो ला देखथव, लेकिन चैनल ला सब्सक्राइब नहीं करो यार। अरे मोर बर नहीं करो तो झन करो, लेकिन तुहर भौजी बर तो करो यार। नमस्ते, जय जोहार, देवी एवं सज्जनों। आज हमन आप मन के बीच म एक नवा शो लेकर के आए हन, जेकर नाम हे कौन बनही मोर पति। त आज के हमर शो होने वाला हे काफी जोरदार, काबर कि आज हमर संग म हे बिलासपुरहीन अउ ओकर पूरा परिवार। एकरे सेती आप सबो ला मोर डहर ले सादर जय जोहार, जय जोहार। ले ना भाई के बाद में गोठियात रहिबे, अब तो शो ला जल्दी शुरू कर ले रे भाई। देखत देखत आदमी के नींद पर जाथे। ओ देख, कोंटा म सुत गे हे कोटवार बाबा हा। शुरू करना हे त जल्दी शुरू कर, नहीं तो बंद कर तोर शो ला। रुक न बे, तोला का जल्दबाजी हे? अभी बिलासपुरहीन नहीं आए हे, त मैं शो ला चालू कैसे करिहंव? डौका तोला चाहिए धन बिलासपुरहीन ला चाहिए बे? त जल्दी बुला नहीं सकस? बुलावत हंव न बे। ऐ बिलासपुरहीन, जल्दी आ वो, तोर चक्कर म निपोर मैं गारी खावत हंव। ऐ आ तो रही हूँ गा, एक कनिक पाउडर क्रीम घलोक लगान नहीं देते हो। टीवी पे आकर अपने होने वाले पति से बात करूंगी तो वो क्या बोलेगा? एक कनिक अपने थोथने पे पाउडर क्रीम घलोक चुपर नहीं पाई, इसीलिए पाउडर क्रीम लगा के आ रही हूँ। तुम्हारा शो एक कनी देरी होगा तो चलेगा, लेकिन मैं पाउडर क्रीम नहीं लगाऊंगी तो नहीं चलेगा रे भाई। बोलो, अब क्या बोल रहे थे? अउ बचे हे का? बचे होही त जा, लगा के आबे। अउ काय तियार होना जी, जो लड़का मोर पति बने बर ये शो म आए हे, ओला जल्दी बुलावा अउ हमर शो ला चालू करा। अच्छा ठीक हे त, प्रतियोगिता के पहली प्रतिभागी डौका गुलाम बर जोरदार ताली। संगवारी हो, मोर नाव हे डौका गुलाम, अउ आज मैं ह एक टूरी ला अपन डौकी बना के जाहूं। माफी चाहत हूं, कौन बनही मोर पति शो ले सवाल के जवाब दे के एला अपन पत्नी बना के ले जाहूं। त मोर जैसे गबरू जवान बर एक बार जोर से ताली हो जाए प्लीज। त डौका गुलाम जी, आप मन ला हमन के शो म आके कैसे लगत हे? दादा रे, रेडीमेड डौकी मिल जाही, संझा बिहना हाथ गोड़ लगरही अउ रांध कूट के भात साग दिही, एकर ले बड़ के अउ का खुशी रे भाई। त ठीक हे डौका गुलाम जी, आप मन तियार हो जाओ। मात्र तीन सवाल के जवाब देके आप मन ला एक रेडीमेड लड़की मिल जाही, जेकर आप मन ला पति बने के सौभाग्य प्राप्त होही। त निपोर जल्दी पूछ न गा। हम तो तियार हन डौका बने बर, समझे। पहली सवाल म मिलही आधा डब्बा मुर्रा अउ आधा चम्मच गुलाब लच्छी। ले त तोर पहली सवाल, मच्छर ला सबले ज्यादा कौन से रंग पसंद होथे? ऑप्शन ए हावय सफेद रंग, ऑप्शन बी काला रंग, ऑप्शन सी नीला रंग, अउ ऑप्शन डी इनमें से सभी। जानबूझ के, जानबूझ के तुमन ये सवाल ला पूछे हव, ताकि मैं ये लड़की संग शादी नहीं कर सकंव। मैं सब जानत हंव। अबे, सफेद रंग कहि दे ना बे, सही होही त तोर डौकी बन जाही, अउ गलत होही त मोर डौकी बन जाही। कैसे रे मंगलू? ठीक हे ना? अरे बाबू, नहीं जानस त नहीं जानव कहि ना भाई, सवाल के जवाब देहे बर तोर पास जवाब नहीं हे। बेटा, पहली सवाल मा धर डारे कांदा ला। चुप बे साला हो, मोर दिमाग खराब झन करव। पहली सवाल मा फंस गे हंव, तेला देखे बर नइये। ए मास्टर, नीला रंग मा टिक लगा दे। अबे डौकी के गुलाम, डी ऑप्शन मा ताला मरवा देबे, काबर कि ओमा सबे रंग हे, वहीच सही जवाब होही। का कहे? नीला रंग, माने कि ऑप्शन सी मा लगाना हे ताला? हाँ बिल्कुल, मार दे ताला ऑप्शन सी मा, मैं कहत हंव छाती ठोक के। अच्छा से सोच के जवाब दे, नहीं तो फेर ई मेर ले घर जाय बर पर जही तोला रेंगत रेंगत, समझे? अरे डौका गुलाम जो कहिथे पत्थर के लकीर होथे, ऑप्शन सी मा ताला मार दे, नीला रंग ही जवाब हे ओकर, समझे? त कंप्यूटर महाशय, जल्दी से ऑप्शन सी मा ताला मार दो भाई। वाह भाई वाह, बिल्कुल सही जवाब डौका गुलाम, आप मन जीत चुके हव आधा डब्बा मुर्रा अउ आधा चम्मच गुलाब लच्छी। डौका गुलाम बर जोरदार ताली हो जाए प्लीज। देखे वो बिलासपुरहीन, डउका गुलाम जो कहिथे, वो पत्थर के लकीर होथे, समझे? होशियार नहीं तो। मोला तो पहिली से मालूम रहिस कि ऑप्शन सी हा ओकर सही जवाब हे कहिके। चुप बे सारा, त पहिली काबर नहीं बताय बे? अभी होशियार बनत हस। आ गे हे दूसरा सवाल के बारी, त डउका गुलाम कर लो अपन तैयारी। आप मन के दूसरा सवाल हे बटकी म बासी अउ चुटकी म नून के खातिर। त पूछ न गा। त ले भाई, हमर सवाल के जल्दी जवाब दे। सवाल हे, खाना पकाए ले पहिली कोन से काम सबसे पहिली करे जाथे? ऑप्शन नंबर ए, बिहनिया के बाथरूम जाथे। ऑप्शन नंबर बी, छेना म आगी लगाए जाथे। ऑप्शन नंबर सी, चूल्हा पाट ला लीपे जाथे। अउ ऑप्शन नंबर डी, फुकनी म चूल्हा फूके जाथे। मैं निपोर नइ देवं तोर सवाल के जवाब। तैं मोला भाई काबर कहे? तोर शो के नाम का हे? कोन बनही मोर पति? अउ अपन शो म तैं मोला भाई कहत हस। मैं तोर भाई बन के आए हंव कि तोर पति बने आए हंव, तेला बता। अबे तोला भाई कहत रे, अउ तैं मोर सारा हो गे सारा। डउका गुलाम, रिसा गे का भाई? जल्दी से हमर सवाल के जवाब दे, अउ ये लड़की ला जल्दी अपन पत्नी बना रे भाई, तभे हमन के मन आही। सॉरी ना जी, अब सॉरी तो बोल रही हूँ ना, फटाक से हमारे सवाल का जवाब दो, उसके बाद मैं आपसे वो सवाल पूछूंगी जिसके बाद आप मुझसे शादी कर सकते हो। मन में लड्डू छरियाया, हमको फिर से तुम पे प्यार आया। पूछो बालिके पूछो। ज्यादा खुश झन हो बेटा, पूछे गए सवाल के पहिली जवाब दे, ओकर बाद खुश होबे। अबे ऑप्शन ए ला बोल दे भाई, ए सही जवाब ए। ए ह नो हे बे, ऑप्शन बी ह सही जवाब ए, बी ला बोल दे भाई। चुप ना बे, तुमन ला पूछत हे काय? आगू लागू बतावत हे, होशियार नहीं तो। गुलाम जी, यदि आप मन ला सवाल के जवाब पता नहीं हे, त आप मन लाइफ लाइन के प्रयोग करके हमर सवाल के जवाब दे सकत हव। दादा रे, मन में दूसरा लड्डू छरियाया, फिर से लड़की पे दिल आया। हाँ, ये सही रही, काबर कि मोला आप मन से ही शादी करना हे। त बताओ गुलाम जी, आप मन कोन से लाइफ लाइन के उपयोग करिहव, अपन संगी यारे के कि हमर यूट्यूब ऑडियंस के? मैं अपन यूट्यूब ऑडियंस पोल के यूज करना चाहत हव, काबर कि हर एक फ्रेंड कमीना होता है, ओकरे बर ऑडियंस पोल के यूज करना चाहत हव। संगवारी हो, यदि आप मन भी डउका गुलाम ला बिलासपुरहिन के घरवाला बनाना चाहत हव, त अपन उत्तर कमेंट बॉक्स म लिख के जल्दी से कमेंट कर देव। हव संगवारी मन, जल्दी से अपन कमेंट करके बताओ अउ हमर चैनल ला सब्सक्राइब प्लस लाइक करके जाओ, ताहले मैं समझ जाहूँ कि आप मन वाकई म मोला बिलासपुरहिन के घरवाला बनाना चाहत हव। मिलबो अपन अगले वीडियो म, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।